नमस्कार, प्रणाम। भारत रत्न देवे के अब चर्चा हो रहले है और एकरा में कहल जा रहले है जे विचाराधीन सूची जे है ओकरा में नीतीश कुमार के नाम भी है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के नाम भी है और नीतीश कुमार के नाम सुझेलथिन हल पिछले दिनों जे केंद्रीय मंत्री हथिन गिरिराज सिंह, बेगूसराय के सांसद भी हथिन, तो वही नाम सुझेलथिन हल कि नीतीश कुमार के भी भारत रत्न मिले के चाही। और उस समय बहुत चर्चा होल। वही समय चर्चा चल रहे कि नीतीश कुमार कहीं ना कहीं राजद के साथ चल जैथिन, लालू प्रसाद के यादव के साथ चल जैथिन और भाजपा से नाता तोड़ लेथिन। तो वही समय ई खबर के खूब महत्व देवल गेलै हल और मीडिया में भी खूब उछालल गेलै हल कि केंद्रीय गृह मंत्री जे हथिन गिरिराज सिंह वो नीतीश कुमार लगे। लेकिन सबसे एकरा में दिलचस्प है कि भारत रत्न की जे मने नाम जे है मुख्य रूप से जे दौड़ है ओकरा में कहल जाए कि सबसे आगे जे चल रहलथिन ओकरा में मनमोहन सिंह, पूर्व प्रधानमंत्री, जिनका भी हाल में निधन होले है। दू बार रहलथिन हल प्रधानमंत्री, 2004 से 2009 और 2009 से 2014 तक, मने ओकर बाद मोदी जी एलथिन। तऽ दुनू के नाम के खूब चर्चा हो रहलै है। और रतन टाटा के भी निधन कुछ दिन कुछ महीना पहले होलै है और पीएम ये मनमोहन सिंह के भी निधन कुछ दिन पहले होलै। तऽ दुनू के नाम पर जे है चर्चा चल रहलै है। तऽ ओकरा में अइसन कहल जा रहलै है कि अब दुनू में से किनका मिला है, ओकरा में विचाराधीन जे है नीतीश कुमार के नाम भी है। तब ओकरा में देखे पड़तै कि किनकर नाम पर मोहर लगे है ई। लेकिन दरअसल ये देश के तो सबसे सर्वोच्च नागरिक सम्मान भारत रत्न है। और ओकरा में जे विचाराधीन सूची में पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह तो हैये हथिन, ओकर बाद दिवंगत उद्योगपति रतन टाटा के भी नाम सबसे आगे चल रहलै। अखबार में पूरा प्रमुखता से उठेलके है। इनके अलावा जे हथिन बिहार के मुख्यमंत्री तो हैये हथिन नीतीश कुमार, आ उड़ीसा के पूर्व मुख्यमंत्री नवीन पटनायक भी हथिन। फिर स्वतंत्र वीर, स्वतंत्रता वीर विनायक दामोदर सावरकर जी भी हथिन, स्वतंत्र वीर वो विनायक दामोदर सावरकर। इनका बहुत पहले मिल जाए के चाही, लेकिन राजनीतिक उठा पटक और विचारधारा के कहीं आपसी सामंजस्य असमंजस्य और सरकारी विचारधारा और गैर सरकारी विचारधारा और तमाम तरह की जो बात होबै, जैसे बाबा साहब के डॉक्टर अम्बेडकर के भी बहुत बाद में मिलले हल वाजपेयी जी के। तो यह भी है कि विनायक दामोदर सावरकर जी के अब चर्चा चल रहले है और समाज सेवी ज्योतिबा फूले के भी नाम पर चर्चा चल रहले है। ई सब बने पहले ई सब बहुत दिग्गज हलथिन अपन अपन क्षेत्र के, इतना देर हो गेलै है अभी चर्चा चल रहले है। तऽ एकरो में एगो तो राजनीति कहीं ना कहीं हो ही जाइ। जैसे पिछले साल ही जिस तरह से होले हल चुनाव के, पिछले साल ही चुनाव में जैसे कहल गेलै हल कि लोकसभा चुनाव के दौरान कर्पूरी ठाकुर के मिलले हल बिहार में, चौधरी चरण सिंह जी के मिलले हल, पूर्व प्रधानमंत्री हलथिन आ किसान के ने किसान हलथिन, किसान के नेता हलथिन चौधरी चरण सिंह, तो उनका भी मिलले हल। तो बहुत कम समय में तक प्रधानमंत्री रहलथिन हल मुरारजी देसाई के बाद, इमरजेंसी के बाद जे सरकार बनले हल जनता सरकार, ओकरा में तो ओकरा में चौधरी चरण सिंह कुछ महीना लगे रहलथिन हल प्रधानमंत्री, तो उनका देवल गेलै हल। तऽ इस तरह से समय होबै है, ओकर बाद जे है शख्सियत के पहचान होबै है विभिन्न क्षेत्रों में, उनका भारत रत्न उनकर योगदान के आधार पर। तो सामाजिक सरोकार के रूप में कर्पूरी ठाकुर के नाम देवल गेलै हल, ओकर बाद उन पर सहमति बनलै और मोदी सरकार केंद्र सरकार जे है देलकै भी पुरस्कार, मने कर्पूरी ठाकुर के भी देलकै। इसी तरह से अब जो ई बार चर्चा चल रहलै है, अब एकरा में जे है कि जे निश्चित तौर पर तय तो हो ही जैतै। मनमोहन सिंह के बाद तेलंगाना सरकार ने जे है वो प्रस्ताव पास केलकै हल तेलंगाना सरकार की उनका भारत रत्न देवन के जाओ। वही तरह से रतन टाटा के लिए भी जो है महाराष्ट्र कैबिनेट में प्रस्ताव पारित केलकै हल। महाराष्ट्र में उनकर चूँकि काफ़ी एक जुड़ाव रहलै है महाराष्ट्र से, झारखंड से, ई सब राज्य से रतन टाटा के बड़ी जुड़ाव रहलै हल। तो ओकरा में है कि जे उनका देवल जाओ, कैबिनेट से ही प्रस्ताव पास होलै हल। तो उसी तरह से फिर महाराष्ट्र भाजपा सरकार जे है जे ओकरा में सावरकर जी के भी चूँकि महाराष्ट्रियन हलथिन दामोदर सावरकर जी, विनायक दामोदर सावरकर जी, तो उनका भी वहीँ से होलै हे। ओकर बाद फिर जे हइ वो ज्योतिबा फुलेके भी वहीँसँ देबैके बात हइ। तऽ इस तरहसँ हइ कि जे कमसँ कम भारत रत्नके आब ओकरामे किनकर नाम आगे निकलै हइ आओर किनका देबल जाइ हइ आओर कितना शख्सियतके देबल जाइ हइ, महान आत्माओंके देबल जाइ हइ, जे जे अपने क्षेत्रमे बहुत काम केलथिन हँ। तऽ देखू, अभी फिलहाल तो लग रहलै कि नीतीश कुमार कहीं ने कहीं एकरामे सम्भव हइ कि जे पूर्व प्रधानमंत्री या उद्योगपति रतन टाटा आगे निकल सकऽ हथिन, या फिर सावरकर जी हो सकऽ हथिन, या फिर ज्योतिबा फुले हो सकऽ हथिन। बाकी नाम पर बादमे विचार कर जैते अइसन लग रहलै हँ, लेकिन चर्चा चल रहलै है, सबके नाम पर चर्चा चल रहलै। आ जिनकर नाम पर सहमति बनतै, ओ जे कमिटी होबऽ हइ ओकरा देबल जेतै। तो भारत रत्नके लेकर के भी अभी खूब चर्चा चल रहलै है। नमस्कार, प्रणाम।